जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। और आशा करता हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। और देखो संगवारी हो, अभी 12 बजने वाला है, 12 बजने वाला नहीं, 12:05 हो चुके हैं, 12 बजने वाला है बोलत रहूँ आप मन ला। और मोर काम तो हो गया पूरा, लेकिन मैं अभी नहा धो के रेडी हुई हूँ। देखो एक बाल्टी कपड़ा, जो कि अभी नहाए हूँ, सुखाए तक नहीं हूँ, तो एमन हर कुछ बनात हे, पता नहीं का बनात हे। दिखाओ, दिखाते हैं। यहाँ पे देखो, अतेक सारा आलू ला एमन हर काट के उबाले पे चढ़ा दे हैं। और क्या बना रहे हैं? French fries. हैं? French fries. देखा तो संगवारी, फ्रेंच फ्राइज बनात हन बोलत हे। और गर्मी में एमन ला अभी छुट्टी एक सप्ताह अउ बाकी है ना, जितना मस्ती करना है, जितना बना बना खाना है, सब ला अभी बना बना खा लिए मन हर। अउ एमन दोनों झन मिल के बनावत हे, है ना? तो ठीक है, बनाओ। और चलो, मैं हर कपड़ा लत्ता ला जाके सुखा देता हूँ। और एती देखो, ये बदमाश बेटू की शैतानी ला यहाँ चढ़ गए हैं। चलो फिर देखथन कैसे बनथे एकर मन के फ्रेंच फ्राइज हा, है ना? तो बने रहो कंटिन्यू आप मन। तो देखो, एक फ्रेंच फ्राइज फर्स्ट बार फ्राई हो चुके हैं, है ना? और सेकंड बार और देखो, तेल ला डाल के गरम करत हे। तो चलो, आप मन बने रहो, देखथन कैसे बनथे फ्रेंच फ्राइज ह। ईशु ही बनात हवे। फ्रेंच फ्राई तल के हो गए रेडी और ले गए यहाँ पे, मतलब कि मैं हर ना खात रहे हूँ तो बिजी हो गए रहे हूँ थोड़ा, मोर ध्यान ही नहीं है इसकी आप मन ला तलते हुए दिखाना है। तो सेकंड बार भी एमन फ्रेंच फ्राई ला तल डलिस और बाकी में एकदम मस्त टेस्टी बने हवे फ्रेंच फ्राई। चलो, वही सबसे फर्स्ट खा के दिखाते हैं। और देखो, एकदम प्यारा से टेस्टी है सॉस के साथ। बात कैसा लगा है? अभी ये टेस्ट नहीं करे, फर्स्ट टेस्ट नहीं करे हूँ। और देखो, इतना प्यारा से बने हैं, पूरा होटल के जैसे, सेम सेम। पापा के लिए भी रख देना, तब वो भी, उनको भी खा के पता चलेगा कि। तो ये है ना, हमारे यहाँ ईशु ना एक से एक ऐसी बनात रहथे संगवारी हो, मैं हर नहीं बनाऊँ, बट एहर बनात रहथे, मजा आ गया। एकदम पूरा जैसे होटल से बने रहिथे और खाथन ना, सेम वैसी ही टेस्ट आ गे अउ लगत हावे, और सॉस के साथ मजा ही आ गया। कौन बनाया रे पार्थ? ठीक से बोल। बनाए हैं और किसमें देखा था बनाने का? तो इसको एहर बोलत हे, मेरे को आता था करके, अब हमने इसमें खाए पिए कहीं बनात रहिथे, हमन ला खाए ल मिल जाथे, है ना, तो मजा आ गे बना के। और सबसे पहले क्या किया रे? काटा। ठीक है, पूरा काटा है, उसके बाद बॉईल किया है ना, तो उबाली संगवारी हो, ओकर बाद फ्राई किया, उसके बाद एकदम गरम तेल में फ्राई कर दिया। तो कितना संगवारी हो, बॉईल करिस ना, मतलब उबालिस हे, ओकर बाद फिर वो सूखा कपड़ा से एकदम ड्राई सूखा पोछिस हे, ओकर बाद हाफ फ्राई करिस हाबे, ओकर बाद ना फुल पैन मतलब कि एकदम गरम करके डीप फ्राई करिस हाबे, और एकदम टेस्टी से बन के रेडी हो गए। तो चलो, आप मन ला यही दिखाना रहिस हे कि आज लइका देखो का बना है तेन ला, तो मजा आ गया खा के। और ना संगवारी हो, आप मन भी बना के पूरा होटल जैसे टेस्ट हावे, है ना? लग रहा है नहीं? तो ये बनाही करके महू नहीं सोच रहा हूँ, लेकिन ये हर बना डालथे खुद की चीज ला। ठीक है संगवारी हो, चलो ये ब्लॉग ला यहीं पे एंड करथन। कैसे लागिस बताना कमेंट करके, लाइक कर देना, कमेंट कर देना बढ़िया बढ़िया से, और शेयर घलक कर देना। ठीक है, टाटा बाय बाय।